छत्तीसगढ़ प्रदेश म लोकसभा चुनाव के दू चरण के मतदान संपन्न हो चुके हे अउ अब आखिरी चरण के मतदान 23 अप्रैल के होवइया हे। दू चरण के मतदान ला शांतिपूर्ण तरीका ले संपन्न कराए के बाद निर्वाचन आयोग तीसर चरण ला घलो शांतिपूर्ण तरीका ले संपन्न कराए के कवायद म जुट गे हे। यही कड़ी म निर्वाचन की तैयारी के जायजा लेहे बर प्रदेश के मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू बलरामपुर जिला के दौरा म पहुंचिस। निर्वाचन आयोग के अधिकारी मन सबले पहिली तामेश्वर नगर म बने मतदान केंद्र के निरीक्षण करिस। ओकर बाद अस्थायी रूप ले बने स्ट्रांग रूम के जायजा लिहिस। निर्वाचन आयोग के पदाधिकारी स्ट्रांग रूम के हर कमरा के निरीक्षण करिस अउ कुछ गलती पाए म ओला सुधारे के निर्देश दिहिस। अभी हम स्ट्रांग रूम, डिस्ट्रीब्यूशन और सामग्री वापसी के लिए जो व्यवस्था है, उसको देखने के लिए आए हैं, जायजा लेने के लिए। इसके बाद एक समीक्षा बैठक रहेगी, जो कि पूरा कॉन्स्टिट्यूएंसी के हिसाब से, लोकसभा पूरे क्षेत्र के हिसाब से सरगुजा में, अंबिकापुर में होगी। वर्तमान में जो व्यवस्थाएं की हैं, अमूमन सही है, कमीशनिंग भी सही चल रहा है, छोटी मोटी त्रुटियां थी तो उसको सुधारने के निर्देश दे दिए गए हैं। और इनका जो काउंटिंग के समय पे स्ट्रांग रूम की जो व्यवस्था है, उसके बारे में भी जो निर्देश देना था, वो हमने स्पष्ट करा दिया। मतदाता के लिए आने जाने के लिए व्यवस्था नहीं होती है, ये भारत निर्वाचन आयोग के स्पष्ट निर्देश है। तो थोड़ा सा उनको अपने सेफ्टी और उसको देखते हुए ये शिफ्टिंग किया गया, ताकि पोलिंग टीम्स और वहाँ कोई भय का वातावरण न निर्मित हो, इसके कारण किया गया। हमारा मतदाताओं से, उन दोनों जगहों के मतदाताओं से आग्रह रहेगा कि उस दिन उतना थोड़ा सा कष्ट उठाएं और मतदान केंद्र तक आ जाएं। सुब्रत साहू लोकसभा निर्वाचन बर जिला प्रशासन के तैयारी म संतुष्टि जताइस अउ मीडिया के माध्यम ले जम्मो मतदाता मन ला वोट डारे के अपील घलोक करिस। बलरामपुर ले डिजिटल रिपोर्टर अरुण सोनी के रिपोर्ट।